आराध्या अर्नेट एंटरटेनमेंट एक जारी। बड़ी दिन बाद माई आइलू हमर गाँव हो, सरस्वती माई आइल बाड़ू हमर गाँव हो। होके हंस पे सवार आइलू बेटा के दुआर, होके हंस पे सवार आइलू बेटा के दुआर। राउर पंडाल हम बनौनी नीम के छाओ, बड़ी दिन बाद माई आइलू हमर गाँव हो। सरस्वती माई आइल बाड़ू हमर गाँव हो। राउर पूजा कई के सफल भईनी, और रोहिया में चले के संभल गईनी। राउर पूजा कई के सफल भईनी, और रोहिया में चले के संभल गईनी। गंगा जल लेके धोब राउर माई पाहो, बड़ी दिन बाद माई आइलू हमर गाँव हो। सरस्वती माई आइल बाड़ू हमर गाँव हो। घरे घरे चंदा कुंदन मांग लिहला, साले साले पूजा कर फांग लिहला। घरे घरे चंदा कुंदन मांग लिहला, साले साले पूजा कर फांग लिहला। राइटर मुकेश कहे चढ़ गईनी ना हो, बड़ी दिन बाद माई आइलू हमर गाँव हो। सरस्वती माई आइल बाड़ू हमर गाँव हो।